ए पूजा। हाँ पापा। अरे अतका अतका पढ़े हस बेटी, कहीं फार्म नहीं भरते वो गुरुजी होय के? भरहूँ ना पापा, भरहूँ। अरे मोर राहत ले कथों, इहाँ के राहत ले कथों बेटी, अगर पैसा कौड़ी लागही ना, अरे देते हो पैसा कौड़ी। ले बाबू, कलेच भरे जाहूँ। अरे, अब बैठ बेटा। पूजा, ए सब्जी दे बेटी। ले न बाबू, हमरे घर खा ले ना, का होही? आ, बैठ। सुन ना, मैं खेत डहर आथों कनी। चल, चल भात, चल। Dad, catch. ये कैसे आथस रे? लागे ते तोर पार्ट ला। कैसे? चल अंदर में फूल ला धोबे। ए फूलमती, ए भगवान। अरे, ए, ते खेलते रहबे कि ते पढ़ाई वढ़ाई करबे रे? समझ नहीं आय। अब तो हमन खेलत रस यार, हैं? सब झन खेलत, चल, चल, अंदर चल, घर में। मोर दोस्त जगह मोला बेइज्जती करथे, मोर दाई नहीं हे, तेकरे सेती मैं जात हों, इहाँ नहीं रहंव। कहाँ जाबे? जात हों। जा, कहाँ जाबे ते? बड़ा ढंग के मुसीबत हे यार। ये साले मन ह, मैं वो दिन एक झन बतात रहिसे कि लइका मन चार पांच झन मिल के बीड़ी पीथे कथे। ये साले समस्या में हम फंस गए हन। घर में गेम खेलत रथे, टीवी में साले वो दिन भर निंग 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 का देखथे समझ नहीं आय मोला। कार्टून देखत रथे दिन भर, मोबाइल ला धर के साले काला काला देखत रथे, समझ नहीं आय भाई। आजकल के टूरा मन ला समझ नहीं आय कैसे, अब मैं एके झन कैसे करूँ अब? बड़ा ढंग के तहूँ, अरे मोला छोड़ के चल देस एला, मोर भरोसा छोड़ के। पापा ह भांटा साग बनाय ल बोले हे। बाड़ी में तो, हाँ, भांटा फरे, सब ल टोर लेथंव आज। सुन तो, भांटा काबर तोड़त हस? कभू मोर दिल ला तोड़ के देख ले। कभू मोरो बात ला मान ले कर। मार दूं साले, भग। अरे ए नानचुन। मार दूं। छोड़ मोर हाथ, छोड़, छोड़ मोला, छोड़। छोड़ मोर हाथ। साले मार दिही का रे? तो देख लूं, बाद में बताहूं तोला। रुक रे छोटू। तैं अभी नहीं रहिते त मुकेश, मोर का हो जातिस? ये फूलमती हा, ये दे। बइठत मड़ियात रहिस तब के टूरा बर चप्पल ला ले हे। अब्बड़ सुरता आथे, काय करबे। लेकिन ये टूरा उलपुटांग हो गे, हमन जिसने सोचे रहेन तिसने नहीं होय। पैसा दे गा। हैं? पैसा दे। काबर रे? पूजा करे जाहूं मंदिर। पूजा करे जाबे मंदिर? त मंदिर में कोन पैसा लेगथे रे? अरे बाप रे, अब देना पड़ही, का करूं? धर एला, ये ले। मैं लइका हूं गा? हैं? मैं लइका हूं? नहीं, मोर वहाँ, मोर बड़े जान ससुर हस, बड़े, एकदम लंबा वाला, बड़े जान लइका हस। बड़ा ढंग के गोठियाथे, लइका हूं कथे। त कतका दों रे? ए धर। अब नी दुहूं त नाराज हो जाबे। जा, कहाँ जात हस ते? बड़ा ढंग के समस्या हे। ये लइका हा काकरो संगति में बिगड़त हे, धन कइसे होत हे, मोला समझ नहीं आत हे। स्वतंत्रता का महत्व। ए पूजा। हाँ पापा। अच्छा पढ़ात हस वो। बढ़िया हे बेटी, कर कोन हे वो ते, बने पढ़ा देत हस, बढ़िया बढ़िया पढ़ाय कर। हाँ पापा, हाँ। सुन ना बेटी। हाँ पापा, बोल। अरे चिंता तोर बर लगे रथे मोला वो, कोनो डहर ले अगर सगा आतिस ना, शादी कर देते बेटी मोरो। तोला रात दिन बस मोरे चिंता रहिथे पापा। शादी करके चल दूँ त तैं अकेला नहीं हो जाबे? बेटी, ते मोर घर के चीज नहीं होस, ते दूसर के चीज अस। एक दिन तो तोला जाना च पड़ही। अगर इसने चिंता करत हे बेटी, नहीं जा सकबे, ज्यादा मया झन करे कर। नहीं करँव पापा मैं शादी वादी अभी। नहीं बेटी, योग्य हो गे हस वो। जाने? अकेला हो जाबे पापा। अरे नहीं हों ना वो, मैं काबर अकेला हूँ, आत जात रहूँ सब। तो तोला कोन रांध के दिही भात साग ला? अब ते नहीं रहा त मैं रांध के खाथों नहीं, स्कूल जाथस त का रांध के नहीं खा सकूँ एक झन के वो? ले ठीक हे त पापा। हाँ बेटी। ये लइका मन के बहुत दिन के छुट्टी होथे ना, त लइका मन बिगड़ जाथे यार, भगवान कसम। आधा तो महतारी बाप स्कूल घलो हरे, स्कूल ह संभालथे लइका मन ला, फेर लेकिन हमर घर के लइका मन का बताओं, साले बिगड़े बिगड़े बहुत हे लइका ह, बड़ा ढंग के साले ह। कैसे करो, कब खुलही स्कूल ह यार? बहुत दिन हे रे साले, एक महीना हे अभी छुट्टी हे। मोर शादी करना हे गा। हैं? शादी करना हे? बड़ा विचित्र हे। अब शादी करके लानबे तहाँ तोला पहिरा ओढ़ा के भेजहूँ स्कूल, तिसने वहू ल पहिरा ओढ़ा के भेजहूँ स्कूल। मतलब मैं तुँहर स्कूल मन के भेजइया तो रहूँ जिंदगी भर। काकर संग शादी करबे रे? पूजा के साथ। मार के साले ला, एकर दिमाग में कोन डार दे होही साले ह। देखत हस आजकल के लइका मन ला कैसे करथे तेला। पूजा के साथ कथे, अउ पूजा वहाँ साले ला 23 साल के, अउ ये के साल के, 7 साल के, अउ ओकरे संग शादी होहूँ कथे। कभू हाथी संग में चांटी के शादी होत देखे हस रे? चल भाग, चल ओती। नालायक कहीं के, बड़ा ढंग के ये समस्या हे। लइका मन के का का बुद्धि आथे दिमाग में यार, समझ नहीं आत मोला। का करत हव गा बाबा? छीन कांटा गड़ गे हे रे, हेरत हों रे। शादी करे बर का का लागथे? हैं? शादी करे बर? हाँ, हाँ, शादी करे बर तो बहुत कुछ लागथे। लेकिन मेन चीज ना मंगलसूत्र हरे, ओकर सेंदूर हरे, माथा के टिकली, उमन मेन हे जी। हाँ। अउ का हे, शादी में तो ऐसे कतको खर्चा सब तो। ये मैं जावत हों गा। हाँ, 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 हाँ। बुजरी में अक्ती तिहार हे, पुतरी पुतरा के बिहाव करत होही। ये अब बन गे, अब मंगलसूत्र, अब पहिराए जाथों। अब मंगलसूत्र बन गे, अब सिंदूर अउ टिकली खोजथों। खाना बना दे रे। बनाहूँ दादा, बासी ल खा ले ना रे। तोला बासी वासी खाए असन दिखथों। नहीं दादा, ते भात खवइया हस मोर बाप। किस्मत वाला, तोर जैसे बाप रखे हों। ए भगवान, ए फूलमती, कैसे टूरा पैदा करे हस रे? जल्दी भात रांध के रख रे, मैं क्रिकेट खेल के आत हों। ए फूलमती, ये टूरा तो भाई, ये मोला तो बर्बाद कर दिस। बोल, का बता? ये सिंदूर, ये टिकली अउ ये मंगलसूत्र, जतका कहे रिहिस बबा, ओतका हो गे। अब जाथों पहिराए ला। ए फूलमती, का खा के बिहाय हस रे? ए दे, तोरे बर लाए हों। मोर बर लाए हस? ये टिकली ला। बना हे, बने दिखत हे। टिकली घलो लाने हस? बहुत दे रे। ये। का बने बना हे? बने दिखत, टिकली घलो लाए हे। जय तुलसी। हो गे तोर पूजा, मोला मोर पूजा कर जाना हे। अरे काबर डिस्टर्ब करथस रे? मैं पूजा अर्चना करत रहत हों त। ए तुलसी। शाम को मोर कोटा आ जाना चाहिए। ए भगवान, कैसे कैसे लइका ल पैदा करके छोड़े हस रे? मोर गला के फांसी कर दे हस ते। साले बाप करा दादागिरी करथे, अंगठी बटा बटा के मोला साले वहाँ ये आना चाहिए, वो आना चाहिए कि बता, का बताए भगवान, बड़ा विचित्र हे। बैठ जा। हैं? बैठों? नहीं, मैं बैठ बे, नीचे में बैठ। अरे दादा, ले मोर बाप का हे? तो ठीक से समझात हों, मैं शादी करके आने वाला हूँ। हाँ। घर ला साफ सफाई करके रख, नहीं ठीक नहीं होही। बड़ा विचित्र लइका पैदा करे हस फूलमती। साले 7 साल के अउ शादी करके आथों कथे। बचा ले फूलमती। साले का लइका पैदा करे हस रे। जय तुलसी महारानी सदा सहारा। जय, जय हो। मोर परिवार जन सुख शांति। शादी के बाद का का होथे गा बाबा? शादी के बाद, शादी के बाद रे चुम्मा लेथे बे, चुम्मा। ले गा त ठीक हे। अरे एक से एक पूछइया गा। अबे तोर बाप कहाँ हे? कोनो जगह मरत होही। तो भाभी बर तो दूसरे सगा देखे ला आथे। पूजा सिर्फ मोर हे, काकरो नहीं हो सके। चल बे। फूलमती! योगेश। हाँ बाबू। ये ह आज तक खेत के मुख ल नइ देखे हे बेटा। हाँ, हाँ। एकर जिंदगी ना पढ़े में कटे हे। हाँ। अगर कहीं गलती करे बेटा, तो माफ कर देबे। हाँ। जा बेटा। हाँ। मुकेश, भाभी के शादी हो गे। अरे मुकेश, कहाँ गे रहे अत्ता दिन में? गाँव जा रहे। अच्छा।